सोणे, मेरी माँ का फोन सै अर मेरी घणी तै घणी तारीफ करिए। ना तो तू फिर मन्नै जाणै ए सै मैं के चीज सूं। ले। अरे, या कंधे पे के ले रहा है? या माँ सलवार है। शलवार? तू शलवार कद तै पहरण लग गया? माँ, या सलवार मेरी ना सै। तेरी ना सै तो फिर किसकी सै? मन्नै ना बेरा या किसकी है। जब रात नै आंधी आई तो या मेरे ऊपर आ पड़ी। और जै या आंधी में उड़ के आई सै, तो इसके भीतर की लुगाई कित सै? माँ, मन्नै इसके भीतर कोई लुगाई ना पाई, या सलवार तो आप्पे उड़ के आई है। अच्छा, तू मन्नै पागल बणावै है के? बिना लुगाई के शलवार क्यूकर आ जाएगी? न्यू बता, इसके भीतर की लुगाई कित सै? माँ, मैं सच्ची कहूँ, इसके भीतर कोई लुगाई ना थी। अच्छा, फिर मेरे आगे झूठ बोलै सै? 2 मिनट डट, तू के, तेरा बाप भी सच बोलेगा। अरे, हरामजादे। के है माँ, के कर रही? बता कित है? बता कित है? मैं साची कहूँ, मन्नै ना बेरा इसके भीतर की लुगाई कित सै। बता दे, ना तो घणे भूंडे मारूंगी। बता कित सै इसके भीतर की लुगाई? बताऊँ सूं, मन्नै ना बेरा। बता कित सै? मैं साची कहूँ, मन्नै ना बेरा इसके भीतर की लुगाई कित सै। देखा ढंगा ताई के फंस गया, इन्नै समारती होगी। चाल इसके स्वाद लूंगा। तू कसूता जिद्दी है, जब अपने बाप पे गया है, न्यू ना बतावै तू। अरे, अरे, ताई, क्यां तै मारण लाग रही तू इस कालू कै? अरे बेटा, इसके कांधे पे या शलवार पाई सै और इसके भीतर की लुगाई ना बताता कित सै। अरे ओ कालू, बता क्यों दे, सलवार के भीतर की लुगाई सै कड़ै? अरे रमेश, तू भी मेरी माँ की भाषा बोलण लग गया। जिस बात तै हमनै पीटा, तू भी वाए बात पूछै। अरे, इस शलवार नै देख कर सब न्यू बूझेंगे अक इसके भीतर की लुगाई सै कड़ै। हाँ, मैं सही कहूँ, या खाली थी, और जै तन्नै इसके भीतर की लुगाई ए चाहिए सै, तो तू मेरा ब्याह क्यों ना करती? पहले अपनी पढ़ाई तो पूरी कर ले, तेरे बरगे नौवीं फैल नै कौन अपनी छोरी देगा? ताई, जै यो बहू का इतना तसा है, तो फूक दे इसका मुंह माथा, कर दे इसका परथा, ब्याह दो इन्नै। अरे क्यूकर कर द्यूं इसका ब्याह? दूसरे की छोरी के भाग फोड़ने सैं के? माँ, भाग फोड़ने मैं बुलडोजर ले रहा हूँ, जो वो उसके भटफेड़े में आ जाएगी। कालू, ताई ना करै तेरा ब्याह, तन्नै बहू का इंतजाम खुद करना पड़ेगा। कर ले कितै भाज के ब्याह। मेरे भतीज, बणाऊं तेरा सलाहकार। चुप। अरे भागवान, कित बड़ रही सै, एक गिलास पाणी ल्याइए। क्यों गादड़ की तरियां भौंकण लाग रहा सै? ले आऊं सूं। ले, ठोक ले। तड़के तड़के बेरा ना के बिंदोले खा खा गया था। आंते ए पाणी मांगण लाग जावै। अरे भागवान, इतनी ताती हो रही, तेरे ती सवेरे सवेरे किसे नै कुछ कह दिया के? हाँ, आज तेरा पूत ऊपर तै शलवार लेके उतरया सै, our new ना बताता अक इसके भीतर की लुगाई कित सै, और ऊपर तै न्यू और कह सै अक मेरा ब्याह करवा दो ना। अच्छा, या बात सै, तो बुला उसनै, मैं ल्याऊंगा उसका बन्नो। अरे कालू! हे राम बचाइए, मेरी माँ नै मेरे बाबू तै मिर्च मसाला ला के बात बता दी होगी। अरे यो मेरे हाड्डां नै तोड़ेगा। अरे कालू, तावळा, तेरा बाबू बुलावै है। आया माँ। हाँ बाबू, के कह था? अरे, या तेरी माँ के कह है? मन्नै के बेरा के कह है? तेरे तै कही है, तन्नै बेरा होगा के कह है। तू अपनी माँ नै अपना ब्याह करवाने की कह सै, तन्नै शर्म नहीं आती? इसमें शर्म की के बात सै? तन्नै ब्याह करवाया जब शर्म आई थी, हैं? अपना तो ब्याह करवा लिया, मेरी बारी आई जब न्यू बूझै अक शर्म आवै है। अरे मैं तेरा ब्याह करण की ना नाटता, पहला तू पढ़ाई लिखाई पूरी करके अपने पायां पे खड़ा हो जा, फिर तेरा ब्याह कर देंगे। ना, ना, इसनै पायां पै खड़े होण की के जरूरत सै? इसनै तो आज ए बणनो चाहिए। माँ, तू किसी बात करे है? ईब के मैं तेरे पायां पै खड़्या सूं, अपणे पायां पै तो खड़्या सूं। ओ कान खजूरे से, इसका कहण का मतलब सै, दो चार अक्षर पढ़ ले, आगे तेरे काम आवेंगे, कितै बढ़िया नौकरी लाग जागा, नेक नीयत तै पढ़ाई कर ले। यो पढ़ लिख के के पटवारी बणेगा? इसनै तो बहू चाहिए, बहू। हाँ, मन्नै हिंदी, इंग्लिश, सामाजिक, भूगोल सब किमे आवै, चाहे तो कोई सवाल बूझ के देख लियो। अच्छा, तो मैं तेरे तै अंग्रेजी में एक सवाल बूझूंगा, उसका जवाब दे देगा? हाँ, दे दूंगा, बूझ। तो बता, I don't know, इसकी के हिंदी होया करे? मन्नै ना बेरा। अरे, हम तेरे ऊपर इतना रुपया खर्च करण लाग रे हैं, अर तन्नै I don't know का ना बेरा? ए माँ, मन्नै बता तो दिया, मन्नै ना बेरा। तन्नै दो अक्षर का बेरा कोन्या, म्हारी गेल्यां तू बहस करै, तन्नै मैं बताऊंगी। अरे यो ना मानै, चाहे किमे कर ले। मन्नै चाहे कितना ही पीट लो, मैं ना मानूं। मैं तो आज लव मैरिज करके ल्याऊंगा, मन्नै छोरी देख राखी है। अच्छा, जा, कर ल्या, मन्नै भी सुख होवै काम का। देख लिया आजकल की औलाद। अरे तू औलाद देख ले आजकल की, यो कलयुग सै कलयुग। आजकल के बालक किसी लव मैरिज करें सैं, अपणी लुगाई कै आगे पाछै हांडी जा सैं, जो वा कहेगी ना, वो ए काम करें सैं। अरे एक मेरा खसम देख ल्यो, जै कहीं की सोधी हो तो। आओ, अपणी उम्र देख के किमे शरमा ले, सोले माथे बोलण नै तेरे पांधापण लाग जा। मैं पांधापण की ना कहती, उन बालकां की देख, बाबू, सोना, लव you, miss you तै शुरुआत होवै सै। अर तू, तन्नै कदे आज ताईं मेरे ती लव you बोल्या? रै ओ बूढ़ी डांड, मतना धरती काट, इब तेरी उम्र लव you सुणन की ना रह रही। देख कालू के बाबू, मन्नै बूढ़ी नहीं कह देगा। अरे, इब मेरी उम्र के होई है? अर जै तन्नै फिर भी कोई शक सै, तो मेरे गेल्यां घुल के देख ले, जै चारों खाने चित नहीं कर दूं तो। ठीक सै, ठीक सै, मन्नै बेरा सै, इब तेरे दूध के दांत भी ना टूटे सैं। मेरे गेल्यां लड़न के बहाने मत ना टोहवै। अर बहुत हो लिया तेरा लव you, love you का भाषण, मेरा दिमाग खराब ना करे, मन्नै शहर में जाणा सै। हाँ तो जा ना शहर में, मन्नै भी किमे ना शौक सै तेरे धोरै लव you सुणन का। आया देख्या है ना इसा। ओहो, माँ का फोन आ गया। हेलो। बेटी मधु, ठीक सै? हाँ माँ, मैं तो ठीक सूं, तू बता। मैं भी ठीक सूं बेटी। और बता, बटेऊ तन्नै तंग तो नहीं राखता? ए माँ, तंग तो ना करता, ठीक सै बटेऊ तै। ल्या करवाइए बटेऊ तै बात, उसकी भी राजी खुशी की पूछ ल्यूं। हाँ माँ, करवाऊं सूं। सुणे, मेरी माँ का फोन सै अर मेरी घणी तै घणी तारीफ करिए। दादा, तू फिर मन्नै जाणै ए सै, मैं के चीज सूं। ले, बढ़िया ढाल बात करिए। हेलो, हाँ माँ जी, नमस्ते। और बेटा, के कर रह्या सै? कुछ ना माँ, मैं तो आराम तै लोट रह्या था। आपकी बेटी चाय बनाण की कह रही थी, या चाय बनावै थी। बेटा, या काम धाम तो सारा कर लेती होगी? हाँ जी, हाँ जी, काम की तो या रेल बनाई राखै है, काम की तो या तूड़ी सी उड़ाई राखै है। कई बार तो इसका काम देख के मेरी आंख्यां में ही पाणी आ जाए। बेटा, मैं या बात न्यू पूछूं सूं, इसनै आड़ै काम ना कर राख्या, बर्तन भांडे तो ठीक तरियां धो लेती होगी। बर्तन? हाँ, बर्तन तो जी या इसे साफ करे है। कई बार तो मैं ऑफिस में जाऊँ ना, तो बर्तनां में मुंह देख लिया करूँ, किमे लाग रहा कि नहीं। इसका मतलब हमने इस ताईं बढ़िया संस्कार दिए रखे सैं। हाँ जी, संस्कार तो इसकै लोवै धोरै भी कोन्या। हाँ जी, संस्कार तो इसमें कूट कूट के भरे हैं। आपकी बेटी जो ठहरी, जिसे संस्कार आप में, उसे इसमें है। हाँ जी, बहुत संस्कारी है जी। अब इसने मेरी जिंदगी तो बेहतर तै बदतर बना दी। मेरा कहने का मतलब न्यू है कि बदतर तै बेहतर बना दी। बहुत बढ़िया बेटा, इसा बटेऊ तो सब नै मिले, खुश रहो। हाँ जी, हाँ जी, हाँ जी, लो कर लो बात। हेलो, देख्या माँ, हम कितने प्यार तै रहवां सां। काश यो मेरा सातवां जन्म हो। के कही? हैं? के कहा है तू? के कही? कुछ ना, कुछ ना, मैं तो I love you कहूँ था। हाँ, हाँ, माँ। यो बटेऊ के कह था? कुछ ना, यो तो I love you कह था मेरे ते। हो री सै I love you. इसने घणा आराम ना करण दिया कर, ना तो यो निकम्मा हो जाएगा। इस धोरे सारा घर का काम करवाया कर। ठीक है सै माँ, आगे तो सारा घर का काम इसे तो करवाया करूंगी। देख, नाकण किसी सिखाण लागी। या पहले घाट घाले है। मैं तो लव मैरिज करके फंस गया। इसतै अच्छा रांडा रह जाता तो काम। पी ले, ले। ले, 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 ले। ओ हो हो, पी ले, पी ले, पी ले, पी ले। हाँ, ले, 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 पी ले, पी ले, पी ले। तू मेरी माँ के फोटो गेल के करण लाग रहा सै? आज नाग पंचमी है, तेरी माँ तो सै नी, मन्ने सोचा उसके फोटो ते दूध प्या दूं। अच्छा, तो तन्ने मेरी माँ नागण लागे सै? अरे नहीं, तू गलत समझ रही है, वा नागण कोन्या, नागण तो तू है, वा तो नागणा की राणी माँ है। फिर इस हिसाब से तो मन्ने तेरी माँ ते दूध प्याना चाहिए, वा तो पूरी एनाकोंडा सै। देख लो भाई, कुछ कह दो तो इसने बुरा लागे है। मन्ने के झूठ कही सै, वा नागण तो सै। घणी बड़बड़ तो करे मन्ना, लत्ते बदल कर घर का काम कर ले। ठीक है, करूँ। बहू, बेटी, कासण मांजण तै पहले है ना, सारे कमरे में तै कासण कट्ठे करके ले आया करें। ठीक है? ले, इतने बहू बर्तन धो लेगी और मैं, कालू उठ गया होगा, उसने चाह दे आऊं। ले रे, चाह पी ले। माँ, तन्ने के बेरा मैं उठते चाह पिया करूँ? अर बिस्कुट तो तू ले ए ना। जे बहू आड़े है, तो कासण उड़े कौन धोवे है? अरे भाई रोए काले, लुगाई के लत्ते पहर के कासण मांजण लाग रहा है? तेरे शर्म नहीं आती? माँ। के माँ? और मांज ले कासण, और कर ले लव मैरिज, फोड़ ले अपना ब्रेन है। फूट गए मेरे तो करम। और कर ल्यो लव मैरिज, मांज ल्यो डोबरे ने, मेरे सुसरियो। सारा दिन इस फोन में बड़ी रहा करे। उस छोरे का ड्यूटी का टेम हो रहा है, उसकी तैयारी भी करनी है। यो खाण ना दे, जाकर टीकड़े पो ले। कौन साला कह मैं रोज फोन लेके बैठू सूं? तू जा चुगली करने। कौन भाई रोई का है अक मैं चुगली ला के आऊं हूँ? अरे तू खा खा के ढेला सी हो रही और मेरा लांछन लावे है। कीड़े पड़ेंगे रांड का गज गज के। ये जबान तो तेरी तर तर चाल सै, जाके अपना काम कर ले। तू रोज इस फोन ने लेके बैठ जा और मेरे ती न्यू कह सै अक जुबान लड़ावे है। तेरी माँ रांड ने यो काम सिखा रख्या है तेरे ताई, इतना बोलना? ओहो, सवेरे सवेरे महाभारत शुरू होगी। जितना जोर थम लड़ाई पे ला रहे हो, इतना काम करण पे ला दो तो घर का सारा काम नहीं हो जाए? आजा, चकचुंदर से मुंह के, तेरी एक कसर रह रही थी। अरे तू माँ गैल क्यां तै लड़्या करे? तू भी मन्ने ए कहिए, क्यों? या तो तेरी माँ सै, मैं तो बिराणे घर तै आ री सूं। माँ, तू एक मत समझ जा। वाह रे रांड के गुलाम, तू अपनी बहू कान्या बोलिए, माँ कान्या ना बोलिए। हट! अरे भागवान, माँ नाराज होकर चली गई कि मैं, तू ये सुन ले। ए तू जा ने, मन्ने भी ना सुनना। कै तो इस घर में वा रहवेगी अर कै मैं रहूंगी, तू न्यारा हो जा। मैं तेरी माँ गैल नहीं रह सकती, जाके बेशक कह दे उसने। माँ, तू ये समझ जा, वा तो ना मानती। अरे मन्ने के मना समझना, उसने मेरा जीणा हराम कर राख्या है। कह तो उसने उसके घरां छोड़ आ, अर ना तो भाई तलाक ले ले। यार मधु, तू ए के समझ जा, वा तो बूढ़ी लुगाई सै। अच्छा, वा तो बूढ़ी लुगाई सै, मैं ए समझ जाऊं। वा जबान तै भी तेज सै अर उसकी जबान तर तर चालै सै। वा ना मरै इब्बे, मेरी छाती पर मूंग दल के मरेगी कती दाऊं। माँ, तू मेरी बात सुन। रे सुन राखी है, आज फैसला होकर रहेगा। कै तो इस घर में वा रहेगी अर कै इस घर में मैं रहूंगी। हाँ, तो मैं रहूंगी इस घर में। तू लिकड़ आड़े तै, चल। मैं क्यों लिकड़ूं इस घर तै? यो घर मेरा है, तेरे बाप का ना है। तू लिकड़ आड़े तै। मेरे बाप का ना सै तो के हो गया, मेरे खसम का तो सै। तू लिकड़ आड़े तै। इस घर में तो तू जाएगी। मैं ना जाऊं, मैं इस घर की बहू सूं, तू जागी। तो मैं भी इस घर की बहू हूँ। इस घर में तो कोई जागा तो तू जागी। मैं इस घर की छोटी पीढ़ी की। मैं न्यू कहूँ, तू जागी। तू जागी। तू जागी। रुक जाओ। तू जागी। तू जागी। या जागी। तू जागी। मैं न्यू कहूँ, तू चली जा रे। माँ, जा तू, चुप रह। चुप, चुप, चुप रह। मैं तो चुप सूं। अरे क्यां तै लड़ो सो? कुछ मेरी तो शर्म कर ल्यो। अरे मेरे साले, तू और कर ले लव मैरिज। कर ले ने।